आज मैं हर आप मन बर लेके आए हौं गरमा गरम क्रिस्पी जलेबी के रेसिपी। त कोन कोन संगवारी मन ला जलेबी बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त अक्सर हमन ला जब भी जलेबी वगैरह खाए के मन करथे, त हमन मार्केट ले ही लेके आथन। पर अभी बारिश के मौसम म आप मन ये जलेबी ला घर म ही बहुत ही आसान तरीका ले बना सकत हो संगवारी हो, वो भी एकदम मार्केट वाले स्वाद में। अउ ये हर मात्र 10 मिनट में बन के तैयार हो जाथे। त आज के रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखो, अउ एला लइका ले लेके सियान तक बड़े चाव से खाही संगवारी हो। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो, अउ आज गर्मा गर्म ये बारिश के मौसम में जलेबी के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हावो तो चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो संगवारी हो। त आवो आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त जलेबी बनाए बर सबले पहले आप मन ला चाहिए होही मैदा। त यहाँ मैं हर 1 कप मैदा के इस्तेमाल करत हौं। अगर आप मन गेहूं आटा के जलेबी बनाना चाहत हव, त मैदा के जगह आप मन गेहूं आटा के भी इस्तेमाल कर सकत हव। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो 2 छोटे चम्मच के करीब दही। त दही डाले ले एकदम मार्केट वाला एमा स्वाद आही संगवारी हो। जैसे मार्केट वाला जलेबी हर हल्का सा खट्टा रथे ना, बिल्कुल वैसने ही। अउ एमा आप मन ला खमीर वगैरह लाए के भी जरूरत नइ पड़ही। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा थोड़ थोड़ पानी डाल के एकर एक मीडियम से घोल बना के तैयार कर लेबो। त जब आप मन एला एक बार बनाए सीख जाहू ना, त आप मन बहुत ही आसान तरीका ले घर म ही जलेबी बना के तैयार कर सकत हव। त जलेबी के जो घोल हे, हमन ला एला हल्का से पतला रखना हे संगवारी हो, काबर कि आप मन देखे होहू, मार्केट वाला जो घोल रथे, ओहर हल्का से पतला ही रथे। तभे एकर ले जलेबी हर बढ़िया एकदम कुरकुरा बन के तैयार होही। त एला बढ़िया से घोले के बाद अब हमन एमा डाल देबो फूड कलर। त यहाँ मैं हर संतरा कलर के इस्तेमाल करत हौं, जो जलेबी वाला कलर होथे ना, बिल्कुल वही। वैसे कलर डालना एमा कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, पर जब आप मन ऐसे कलर डाल के एला बनाहू ना, त आप मन के जलेबी हर एकदम मार्केट कस बन के तैयार होही। एकरे साथ में घोल ला बढ़िया से घोले के बाद अब लास्ट में आप मन ला डाल देना हे 1 चम्मच के करीब देसी घी। एकर ले आप मन के जलेबी में एकदम घी वाला स्वाद आही। त देख सकत हो संगवारी हो, जलेबी बर घोल बन के तैयार हे। अउ जब आप मन एला ऐसे चम्मच ले गिराहू ना, ते हर ऐसे टाइप के गिरना चाहिए, तभे आप मन के जलेबी हर एकदम परफेक्ट तरीका से बन के तैयार होही। त अब हमन एला 10 मिनट बर ढक के रख देबो, जेकर ले एहर बढ़िया से सेट हो जाए। तब तक हमन जलेबी बर चाशनी बना लेथन। त इहाँ मैं हर देख सकत हव, ये आधा कटोरी शक्कर के इस्तेमाल करत हव। मतलब जे कप ले मैं हर मैदा ल नापे रहें, ओ कप म एहर 1.5 कप के करीब होही संगवारी हो। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो 1 कटोरी के करीब पानी, अउ एला बढ़िया से घोले देबो। त जब शक्कर ह बढ़िया से घुल लिही, ओकर बाद हमन एमा इसे इलायची ला तोड़ के डाल देबो। एकर ले एमा काफी अच्छा फ्लेवर आही संगवारी हो। एकरे साथ में डाल देबो थोड़े से केसर। त एहर कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, अगर आप मन करा केसर नइ होही, त आप मन एला स्किप कर सकत हो। त एमन ला हमन ला बढ़िया से घुले देना हे। त जलेबी बर आप मन ला कम से कम एक तार के चाशनी बना के तैयार करना हे संगवारी हो। त चाशनी ल पकत 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। त अब हमन एला हल्का से हाथ ले चेक कर लेबो संगवारी हो। त आप मन देख सकत हो, हमर चाशनी जो हे, बढ़िया से चिपचिपा से बन के तैयार हो चुके हे। त अब हमन गैस बंद कर देबो। अउ लास्ट में आप मन ला ऐसे नींबू के टुकड़ा एमा जरूर डाल देना हे, एकर ले आप मन के चाशनी हर जमे नइ। त अब हमन एला ढक के रख देबो। त घोल ला रखे भी 10 मिनट हो चुके हे संगवारी हो, अउ आप मन देख सकत हो, एहर काफी अच्छा से सेट हो चुके हे। त अब लास्ट में हमन एमा डाल देबो इनो। त एमा आप मन ला आधा पैकेट इनो के इस्तेमाल करना हे संगवारी हो, पूरा एमा आप मन ला नइ डालना हे। त इनो डाले ले एहर बढ़िया से फूल जाही, अउ आप मन ला एला घंटों घंटा रखे के भी जरूरत नइ पड़े संगवारी हो। वैसे आप मन इनो के जगह बेकिंग सोडा के भी इस्तेमाल कर सकत हव। त जलेबी बर घोल जो हे बन के तैयार हे। त अब हमन चलथन जलेबी बनाए के प्रोसेस म। अउ आज हमन जलेबी ला बनाने वाला हन नमक के पैकेट ले। त नमक के पैकेट तो सब घर होथे संगवारी हो। त अगर आप मन करा नमक के पैकेट नइ होही, त आप मन एकर जगह केक बनाए वाला पाइपिंग बैग या फिर अउ भी बहुत सारा पन्नी आथे, जेमा आप मन एला बना सकत हव। त नमक के पैकेट के जो साइड वाला पार्ट हे, एला आप मन ला हल्का से काट लेना हे। त पन्नी म सब घोल ला अइसे डाले के बाद अब हमन एमा ऊपर ले अइसे रबड़ बांध देबो, जेकर ले घोल हर बाहर मत निकले। अउ अब एकर किनारे साइड ला हमन हल्का से काट लेबो संगवारी हो। त आप मन ला जतना भी मोटा पतला जलेबी बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर किनारे ला काटहू। त देख सकत संगवारी हो, जलेबी बनाए बर सब चीज हर रेडी हे। त इहाँ मैं हर पैन म बढ़िया से तेल ला गरम कर ले हव। त जब भी आप मन जलेबी बनाहू ना, त अइसे समतल तला वाला कढ़ाई या फिर पैन ले सकत हो संगवारी हो। एकर ले जलेबी हर काफी अच्छा से बन के तैयार होथे। त जलेबी बर आप मन ला तेल ला मीडियम गरम रखना हे संगवारी हो। अउ अब हमन एक-एक करके जलेबी ला अइसे बनात जाबो। त एला अइसे गोल-गोल बना के लास्ट के पार्ट ला हमन ला अइसे बीच म ला के बंद कर देना हे संगवारी हो। त एक दू बार जब आप मन एला बनाहू ना, त अपने आप ही एला बनाना सीख जाहू। अउ एला बनात समय आप मन ला काफी मजा आही संगवारी हो। त सब जलेबी ला अइसे बनाए के बाद अब हमन एला कुछ सेकंड बर इसने नीचे साइड ले पके देबो। ओकर बाद हमन एला एक-एक करके पलट लेबो। त जलेबी हर बहुत ही जल्दी फ्राई हो जाथे। एला पके म ज्यादा समय नइ लगय। त जलेबी ला आप मन तेल या फिर घी दूनों म फ्राई कर सकत हव। अउ अगर आप मन ला जलेबी म घी वाला स्वाद चाहिए, त आप मन दूसरा साइड म अइसे थोड़े से घी ला अइसे पैन म गरम कर लेहू संगवारी हो। अउ गरम करे के बाद एला हमन साइड में रख देबो। एकरे साथ में आप मन देख सकत हव, जलेबी हर भी काफी अच्छा से फ्राई हो चुके हे। त अब हमन एला एक-एक करके सब ला निकाल लेबो। अउ निकाले के बाद एला एक-एक करके गरम घी म डाल के एला सीधा चाशनी म डालत जाबो संगवारी हो। त जब आप मन ये तरीका ले जलेबी बनाहू ना, त आप मन के जलेबी में एकदम मस्त घी वाला स्वाद आही संगवारी हो। त चाशनी म आप मन ला थोड़े समय बर एला रहे देना हे। ओकर बाद जब जलेबी म चाशनी हर अंदर तक बढ़िया से लग जाही, तब हमन एला एक-एक करके निकाल लेबो। त सेम प्रोसेस से हमन बाकी के जलेबी मन ला भी बना के तैयार कर लेबो संगवारी हो। त देखव न संगवारी हो, जलेबी बनाना कत्ता आसान हे। त आप मन एला बहुत ही झटपट बना के तैयार कर सकत हव। ओ भी ये जलेबी हर बहुत ही कम खर्च म बन के तैयार हो जाथे। त आप मन एक बार ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो। अउ अगर आप मन ला मिठाई वगैरह के रेसिपी भी देखना होही, त मोर चैनल म बहुत सारा मिठाई वगैरह के रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो। त ये लो, हमर गरमा गरम मार्केट वाला जलेबी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? अउ आप मन देख सकत हव, एला देख के बिल्कुल भी यकीन नइ होत होही कि एला हमन घर म बनाए हन। एकदम मस्त बन के तैयार होहे संगवारी हो। त अब मैं हर आप मन ला एला तोड़ के भी दिखात हव। त आप मन एला देख के ही अंदाजा लगा सकत हव कि हमर जलेबी हर कत्ता कुरकुरा बन के तैयार होए हे अउ एकर अंदर तक बढ़िया से चाशनी हर गए हे संगवारी हो। एकदम परफेक्ट तरीका से हर बन के तैयार होए हे। त आप मन मोर एक-एक टिप्स ला फॉलो करा अउ एकदम परफेक्ट तरीका से मार्केट वाला जलेबी ला घर म बना के तैयार करा। अउ जब कभी आप मन ला कुछ गर्मा गर्म मीठा चीज खाए के मन करही, त आप मन ये रेसिपी ला झटपट बना के तैयार कर सकत हव। अउ बारिश के मौसम में गर्मा गर्म जलेबी के मजा ले सकत हव। त आशा करत हव आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।